पेड़ काटना बाद के बात हे, घुसिस कइसे? काकर अनुमति से घुसे? सबसे महत्वपूर्ण बात ये हे, ये कानून राज नहीं रहि गे, ये जंगल राज। अभी भाई सीताराम बढ़िया बात कहिस, हमर सरकार गिर गे, हमर सरकार नहीं आइस। विष्णु देव शपथ नहीं ले, ओकर पहले हसदेव जंगल कट गे। ये अदृश्य शक्ति कोन हे जेकर आदेश से जंगल कट गे? और अभी ये जो जंगल कटे हे, विष्णु देव साय ह चार बार के लोकसभा सदस्य रहे, वही लोकसभा के निवासी हे। और 26-27 तारीख, आज 3 तारीख, एक सप्ताह बीत गे, विष्णु देव साय के मुंह से एक शब्द नहीं निकले, गोमती साय के मुंह से एक शब्द नहीं निकले। यहाँ मंत्री हे, बड़ा ताकतवर मंत्री हे, ओपी चौधरी, ओकर मुंह से एक शब्द नहीं निकले। काबर? ठीक बात कहिस हमर पूर्व वक्ता, विष्णु देव साय बनाए हे पाए के कि आदिवासी के नुकसान किए जा सके, जल जंगल जमीन उजाड़े जा सके, एकर से बनाए गए। बस्तर में 30 से 40 हजार नौजवान लड़का लड़की मन प्रदेश ला छोड़े बर बाध्य हो गए, दूसरा प्रदेश में जाके रोजी रोटी कमात हे। काबर? ओमन नक्सली बता के सब अंदर कर दिए। वहां 6 महीना के लइका ला नक्सली बता के मारा गोली। अभी रसोइया जेन काम करत हे, तेला मार दे गोली। कोन हे मन? सब आदिवासी। हजारों के तादाद में, थोक बहुत में जेल में घुसे जात। बस्तर में वो हाल हे और सरगुजा और रायगढ़ में ये हाल हे। सरगुजा में भी जंगल काटे जाथे, यहाँ तो मतलब उजाड़े जाथे। अभी जिन बिहारी बताइस नहीं, ये 14 गांव का मामला नो हे, ये 54 गांव का मामला। ये 54 गांव उजाड़ा के व्यवस्थापित कहाँ करही? ये सबसे बड़े सवाल। दूसरा महत्वपूर्ण बात ये हे, आज हमर छत्तीसगढ़ से 1600 लाख मीट्रिक टन कोयला निकाले जात हे। भारत सरकार के समीकरण हे, अब एकर से ज्यादा नहीं निकाले जा सकय, लेकिन अभी जेन प्रस्तावित हे, तेन 2000 लाख मीट्रिक टन कोयला निकाले के मन के योजना हे। 1,06,000 से बढ़ के दो, नहीं, 2000 लाख, 2000 लाख मीट्रिक टन, मतलब 400 लाख मीट्रिक टन अभी हो, मतलब जतका खोदात हे, एकर एक चौथाई अउ खोदाई होही। अउ दूसरा तरफ दुनिया में का चलत हे? दुनिया में ये चलत हे कि जेन वैकल्पिक व्यवस्था हे, चाहे हाइड्रो प्रोजेक्ट हो, चाहे सोलर लाइट हो, चाहे विंड के हो, एकर से बिजली उत्पादन करना हे। हर जगह जगह सोलर लाइट लगा हे। अउ ये खदान मन ला चालू कर दिही अउ सोलर लाइट सब आ गे। हमर पानी से, इही केलो के बांध से पानी होही, उत्पादन होही, हमन ला इहाँ बिजली की जरूरत नहीं, कोयला जलाए की जरूरत नहीं हे। 3 दिन में कोयला खदान तो शुरू हो जाही, जंगल उजड़ जाही, गांव आदमी के पांव उखड़ जाही गांव से, लेकिन खदान मन सब बंद हो जाही। लेकिन तब तक हम सब उजड़ जाए। तो जब जरूरत ही नहीं है, तो खदान काबर? केवल जमीन ला कब्जा करे बर, केवल आदिवासी मन ला, यहाँ पिछड़े वर्ग के आदमी मन ला उजाड़े बर, एकर बर करत हे। कोई कायदे कानून नहीं मानत, ना पेसा कानून मानत हे, ना एनजीटी के मानत हे, एनजीटी कैंसिल करथे। अउ भारत सरकार, मतलब मोदी के सरकार ह ये स्वीकृति प्रदान करथे। ग्राम सभा होय नहीं हे, फर्जी ग्राम सभा होथे, जन सुनवाई आजकल तो ऑनलाइन हो गे, ओकर माध्यम से करत हे। तो सब प्रकार के गड़बड़ी ये सरकार करत हे। ये तो विष्णुदेव के सरकार हे, तेने जनता के सरकार नहीं, छत्तीसगढ़ के जनता के सरकार नहीं, ये तो अडानी के मुलाजिम हे। ओकरे बर सरकार बने, अडानी बर सरकार बने, ओकरे मुलाजिम हो गे। एक से तो कलेक्टर, एसपी, थानेदार, एसडीएम, ये तुंहर मन के रक्षा बर हे, तुंहर जान माल के रक्षा बर हरे कि अडानी बर हरे? अभी तुम्हला का लागथे? अडानी बर हे। तुंहर बर लागथे? बताओ, तुंहर सुरक्षा बर लागथे मन, एसडीएम मन, कि अडानी बर लागथे? अडानी बर। अडानी बर लागथे। अउ पैसा कोन देथे? छत्तीसगढ़ सरकार। अउ छत्तीसगढ़ सरकार के पैसा कहाँ आथे? तुंहर प्रदेश की जनता के कमाई हे, तेकर तनखा पाथे अउ नौकरी बजाथे अडानी के। ये पूरा सिस्टम ओकर बर लगे हे, कोई कायदे कानून नहीं हे। लेकिन आज ये मंच के माध्यम से हम कहना चाहत हन, आज दू दर्जन विधायक आए विपक्ष के, बस्तर से, राजनांदगांव से, बालोद से, सब कोना कोना से, दूर दूर से सैकड़ों किलोमीटर चल के आए हे। काबर आए हे? तुंहर समर्थन बर आए हे, तुंहर सहयोग बर आए हे। तुंहर साथ अन्याय होथे, अत्याचार होथे, तो तुम अकेला नहीं हो। मुड़ागांव का अकेला नहीं हे आदमी, ये पंचायत के आदमी अकेला नहीं हे, तमाड़ क्षेत्र का आदमी अकेला नहीं हे। पूरा छत्तीसगढ़ के जेन कांग्रेस विधायक मन हे, तेन आपके साथ। आज आपके समर्थन ये करत हन, विधानसभा 14 तारीख को होही, विधानसभा में बात ला पूरा ताकत के साथ उठाओ कि कानून के बाद, कानून से सरकार चलही कि अडानी के इशारे सरकार चलही, ये महत्वपूर्ण बात। आज तकलीफ ये बात के कि कोई नियम ला नहीं मानत हे, कोई कानून ला नहीं मानत हे। एक तो ही पाए के हम संविधान बदल, संविधान बदले के बात काबर कहिथे? ताकि कांग्रेस संविधान बना के, चाहे वो पेसा कानून हो, चाहे वो रोजगार प्राप्त करे के मनरेगा के कानून हो, शिक्षा प्राप्त करे के कानून हो, सब कानून ला बनाए हे। अउ अभी का करत विष्णुदेव, अभी बता दो अमरीश जी, अभी मनरेगा के काम होय साल में? एक ठन काम मनरेगा के काम नहीं होय। तेंदू पत्ता तोड़ई होय एक दिन के, एक दिन या दू दिन? एक दिन। अउ तेंदू पत्ता तोड़े के तेन दिन चरण पादुका नहीं मिलिस। अभी विष्णुदेव मोर क्षेत्र में गिस त पांच झन चप्पल पहिरिस। मोर क्षेत्र में गिस, मोर क्षेत्र में जंगल नहीं हे, है ना? अउ तेंदू पत्ता तोड़े एक महीना ऊपर हो गे, पैसा भी नहीं मिले अउ चप्पल ला भी बांटत हे। दूसरा महत्वपूर्ण बात, आज हमन ह सब स्कूल खोले रहेन, हमरे पुरखा मन ह स्कूल खोलवाए रहिस। आज 10,400 से अधिक स्कूल बंद कर दे हे, ताकि आदिवासी के लइका, पिछड़े वर्ग के लइका, गांव के लइका पढ़ मत सके, शिक्षा से वंचित करना चाहत हे। आज यदि अमरीश भाई पढ़े लिखे हे, सरपंच हे, तुंहर मन के हक के लड़ाई लड़े बर, बिहारी लाल जी हो, चाहे हमर हरिहर भैया हो, सब साथी मन ए पाए के, काबर कि उन पढ़े लिखे, जानत हे, कानून ला पढ़े हे, तेकर सेती सरकार विरोध करत हे। लेकिन जे दिन कोई पढ़े लिखे नहीं रही, ते दिन कोन लड़ही? ये सरकार चाहथे सब अनपढ़ रहय, बस 5 किलो राशन भर मिलत रहय, ओतके में खुश रहय। 1000 रुपये महतारी वंदन के मिलत रहय, खुश रहय। भले मनरेगा मत मिले, रसोई गैस 50 रुपये बाढ़ दे रहा हे, बिजली झटका पड़त रहय, अभी बिजली बिल अउ बढ़े जाय, स्मार्ट मीटर लगे जाय, तो तुमन अपन अधिकार पर मत लड़ सकव। जबकि कांग्रेस पंचायती राज भी लागू करिस, मनरेगा भी लागू करिस, पेसा भी लागू करिस, ये सब अधिकार आप ला कांग्रेस शासन काल में मिले हे। वही कानून के तहत लड़त हे, अउ ये मन कानून बदल देना चाहत हे, संविधान बदल देना चाहत हे। ये लड़ाई लगातार हमर नेता राहुल गांधी जी लड़त हे, खड़गे जी लड़त हे। अभी 7 तारीख के खड़गे जी रायपुर आवत हे, ओकरो बर तुमन ला नेवता हे।